मैं हा गोबर कचरा करत हूँ। दोनों सास बहू मिल के काम करथन ना माँ, दोनों कोई जुल मिल के। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला स्वागत है आप मन के फिर से मोर एक नया वीडियो में। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन, अभी भी हमन गांव में ही हन और मैं अभी ये साइड आए हूँ, कोठार साइड आए हूँ संगवारी हो। ये देखो, अभी सुबह है तो सब झन गांव गे रहे हन, तो अब हमन आ चुके हन। तो माँ मन थोड़ा थक गे हे संगवारी हो, तो मैं हा आज गोबर कचरा करहूँ, तो मैं ही कर देत हूँ, काबर कि माँ मन थोड़ा थक गे हे, तेकर सेती। अभी मैं हा गोबर कचरा करत हूँ, देख सकत हव आप मन हा। अउ मैं हा गोबर कचरा पहली बार करत हूँ, एकर से पहली कभी नहीं करे रहे हूँ, तो आप मन ला लगत भी होही कि नहीं आथे एला कहिके। धीरे धीरे करत के संगवारी हो, काबर कि पहली बार करबे त कोई भी काम थोड़ा स्लो होथे। तो ए साइड के निकल गे गोबर ह पूरा, कचरा भी लास्ट में साफ करहूँ मैं हा। अउ ए साइड भी बहुत सारा है संगवारी हो। अउ अपन घर के काम बुता करे में कोई मतलब लाज शरम के बात नहीं रहे संगवारी हो, तो करत हूँ आज मैं हा। भारी हो गे। साफ करे के बाद बहारत रहे हूँ। एमा अतना कचरा अमात हे संगवारी हो, त पहिली अतना फेंक के आ जाथूँ, फिर ए जगह ला साफ करहूँ। डबल हो गे, काबर कि अब्बड़ सारा कचरा निकल गे ना, तेकर सेती। तो जात हूँ अभी फेंके बर। जात हन संगवारी हो ओती बर हेबे। अभी 4:45 होवत हे, तो घर के कुछ कुछ काम बुता हे, तेला करहूँ, काबर कि शाम के काम बचे रहिथे ना। ये देखो संगवारी हो, माँ ह अभी चना ल फुनत हे, मैं जात हूँ बर्तन ला मांजहूँ, जल्दी से काम भी करना हे। जय जोहार संगवारी हो। बोलत हे माँ ह। ये दे पानी बादल के नाम हे, चना धोए नहीं जान। धोबो आज, धोबो काली, तब फिर पानी है गिर के, त खाए बर अथी दे। माटी माटी हे, माटी मोटी, हमर किसान आदमी घर के चना, गेहूं मन ह धोवाए नहीं, खाए बर रखे हन तेन ह। त धीरे धीरे मेरा हन, कहे दे। हाँ। अब ओला सब्जी बनाए बर हे, एक ठे चना चरपटी बनाए बर हे, तब एक ठे डब्बा में रखबे तब तो खा जाबे, धोबो त बने, धोहूं का त सुखात नहीं, घाम नहीं करत त। हाँ। अरे, ये कनिक नहीं है, हम धोबो, बाद में, नहीं, धो दो। हाँ। ये देखो संगवारी हो, चना ला भी निमेरत हे। और मैं अभी किचन में जात हूँ, काम कुछ कुछ बचे हे, तेला करहूँ। अभी अंधेरा हे, किचन में लाइट ला जला लेत हूँ संगवारी हो। लाइट ला जला ले हूँ, पूरा बर्तन मन ए साइड पड़े हुए हे। तो अभी शाम के 6 बज चुके हे, देख सकत हव आप मन ह शाम के नज़ारा ला। मैं इसी बाहर में टहले बर आए हूँ, थोड़ा शाम के समय टहलबे तो ठीक लगथे करके आए हूँ संगवारी हो। ये देखो, माँ ह काकर संग गोठियात संगवारी हो। और ये देखो संगवारी हो, आम मैं आज बनाहूँ, आम के गुराम। ये देखो, अभी आम ला पानी में डुबो के रखे हूँ, फिर थोड़ा देर बाद बनाहूँ आम के गुराम। संगवारी हो, बंदर ह हमर दरवाजा के ऊपर में बैठ चुके हे। देखो, बाबू भगात हे, भागेच गे। अब्बड़ अकन बंदर आ हे संगवारी हो। ये देखो, वो साइड भाग गे। सबके सब बंदर मन ला भगात हे। दरवाजा ल खोल दिस बाबू ह, ओती बर भगात हे। अतना टाइम ना रोज संगवारी हो हमर घर कोती बंदरेच आत रहिथे, फेर इहिती बर आत हे। संगवारी हो, अभी हमन ह आम के गुराम बनाबो, मतलब आम के गुराम बनाबो। तो माँ भी आम ला छीलत संगवारी हो, ये देखो बैठ के छीलत हे ना माँ? हाँ बेटा, अब आमा आ गे, त ओखर गुराम बहुत अच्छा लगथे ना बेटी। हाँ, है ना? हाँ। त आज आमा लाए हे। त चल एक कन काट हक के बना देन बेटी, अइसे कहिके कहत हंव, ये दे छील देत हंव। हाँ। तब बनाबे बेटा। हाँ, हाँ, बनाहूँ। बहुत अच्छा लगथे बेटा। हाँ। खट्टा खट्टा गुराम होथे। माँ मोला काट के अउ छील के देवा संगवारी हो, मैं बनाहूँ, सोझे में बनाहूँ। हाँ। अब तहूँ बूता करत रहिथस ना, कुछु कहीं लेना, त फिर मैं ही छील देत हूँ, ऐसे ही छीलत हूँ बेटा। मैं वो साइड कुछ काम करत रहे हूँ ना, तो माँ छीले ल धर लिस हे, तेकर सेती संगवारी मन ला भी दिखाना जरूरी है ना, सब चीज, तेकर सेती दिखात हूँ। हाँ। अभी शाम है संगवारी हो, शाम के 6:30 बजत हे। उजाला बहुत है, अभी गर्मी के दिन है ना, तेकर सेती अभी भी उजाला बहुत है। अउ कलेच बहुत पानी गिरत रहिस हमर कोती। अउ आप मन भी कमेंट करके बताओ संगवारी हो, आप मन के कोती पानी गिरत रहिस कि नहीं। तो अभी मोर काम वाम होइस ना संगवारी हो, तो जात हूँ अब खाना बनाए के तैयारी करहूँ। फिर खाना बनाए के बाद आम के गुराम भी बनाना है। सबले पहले आज आम के गुराम ही बनाहूँ संगवारी हो। ये देखो माँ बैठे हे। दोनों सास बहू मिल के काम करथन ना माँ, दोनों कोई जुल मिल के। त मैं खाली पीली रहिथों, आज गर्मी के दिन में कुछ काम नहीं है बेटा। तब दे बेटी, मैं ही छील देत हूँ, ये दे आमा ला, तब फिर ये दे काट दूँ, तहन ते बनाबे। हाँ। अब खाना बनाए के तोर काम है। छील देत हूँ, ये दे आमा ला, सब्जी काट दूँ। बैठे बैठे तो महूँ ला असकट लगथे बेटा। माँ ह असकटात रहिथे, कुछ कुछ काम करहूँ चे कहिथे। कुछ काम करत रहिथे त अच्छा लगथे बेटा। हाँ। त ये दे छील देत हूँ, ये दे, तहन फिर ते बनाबे। हाँ, यही हमर घर के सामने हरे संगवारी हो, आंगन हरे, बैठे हन इही जगह। अच्छा लगथे शाम के समय जग बैठना। तो बैठे हूँ मैं, हाँ, थोड़ा देर बैठ जात हूँ करके। शाम के समय थोड़ा हवा, खुला हवा लेबे तो अच्छा भी लगथे। ये देखो संगवारी हो, छोटे छोटे काटत हे माँ। अभी चेर नहीं बंधा है ना आम मन में, अभी अभी आइस हे तो, और चेर नहीं बंधा रहे तेन ज्यादा मिठाथे, है ना माँ? हाँ, चेर नहीं बंधा रहे, एकदम मुलायम रहिथे बेटा, सब। हाँ। ये सबो गल जाथे, जल्दी कन चूर जाथे। हाँ। त हने बढ़िया गढ़ा जाथे, त गढ़ाथे त गुराम अच्छा लगथे बेटा, हाँ। है ना? और छोट, हाँ। पातर पातर यदि काटत हूँ, लंबा पातर रखत हूँ, पातर काटत हूँ। पातर पातर काटहूँ ना, हाँ। तो वो चूर जाथे बिल्कुल, सबो। हाँ, सबो चूर जाथे। हाँ, चूरे के बाद में तहने वो मस्त अच्छा लगथे। आ चेर बंधाथे ना, तहने फिर ऐसे कड़ा टाइप हो जाथे, चूरे रहिथे, ओखर गुद्दा भर ह चूरथे। हाँ। हने ओखर चेर ह नहीं चूरे रहाय। अउ ये चेर नहीं बंधाय त मस्त पतला पतला पौलबे। हाँ। अउ एक कन भूंज देबे, घी में होय त तेल में होय बेटी। हाँ। तहन बहुत अच्छा लगथे। नवा नवा जो आम आए रहिथे ना, तेन अब्बड़ मिठाथे। नून मिर्चा के संग भी खाबे ना, त अच्छा खवाथे, खाना भी अच्छा खवाथे। अउ तेकर सेती नवा नवा आम के अचार मोला बहुत पसंद हे। संगवारी हो, नवा नवा आम के अचार ल मैं बहुत ही सारा खा डरथों, है ना माँ? अच्छा लगथे ना? हाँ, बहुत अच्छा लगथे बेटा। अउ एला ना, ये दे, एला छील देबे, छीले के बाद में सील अउ लोढ़ी में हाँ। पीसबे चटनी। हाँ। तेनो बहुत अच्छा लगथे। हाँ। नमक, नून डाल दे, धनिया, मिर्चिया, एला डाल देबे अउ सील में अउ लोढ़ी में से हाँ, पीस देबो। हाँ। वहू अच्छा लगथे, वो वाले तो ज्यादा मिठाथे। हाँ, ओला कल बनाहूँ संगवारी हो। आज ए वाले आम के गुराम खाए के मन लगिस ना, बाबू बोलिस हे आम के गुराम अब्बड़ दिन होगे खाए नहीं हन कहिके, त बनाबो हमन ह। बहुत मिठाथे, आमा पहिली पहिली आए रहिथे ना, त बड़ खाए के मन लगत। ये देखो संगवारी हो, अब कटा चुके हे, जात हूँ अब बनाहूँ जल्दी से। दिया बत्ती लगा के ही बनाहूँ थोड़ा देर बाद ना माँ। हाँ बेटा, एक शाम होवत ना, काबर कि अब अंधियार होना चालू हो गए। बत्ती बार ले ले, हाँ। तहने बनाबे, तहने साग भात, गुराम, हाँ। बना देबे, शुरू ले ला बना देबे। अभी मैं हा किचन में आ चुके हूँ संगवारी हो, ये देखो किचन में हूँ अभी मैं हा। अब आम के गुराम ला पहिली बनाहूँ और सब्जी आ चुके हे संगवारी, तो सब्जी अउ आम के गुराम ला जल्दी से बनाहूँ, काबर कि आज 7 बज गे, वरना मैं हा 6:30 बजे खाना बनाना स्टार्ट कर चुकत रहे हूँ। गैस ला चालू कर चुके हूँ, अब घी ला डालहूँ संगवारी हो। घी में बनात हूँ ऐसे मैं हा, ज़्यादा नहीं, 1-2 चम्मच ही डालहूँ घी ला। हाँ, ये देखो संगवारी हो, मात्र 2 चम्मच डाले हूँ, काबर कि ज़्यादा तेल ऑयली टाइप में हो जाही, तेकर सेती 2 चम्मच ही डाले हों। तेल गरम हो चुके हे, तो जीरा डालत हों मैं हा, थोड़ा सी डालत हों, ज़्यादा नहीं डालत हों। ये देखो संगवारी हो, जीरा डाल दे हों, थोड़ा गैस के फ्लेम ला थोड़ा बढ़ा देत हों। और डला चुके हे जीरा, एकर बाद आम ला डालहूँ, थोड़ा जीरा भुंजान देत हों फिर। अब आम भी डला चुके हे संगवारी हो, ये देखो। थोड़ा गैस के फ्लेम ला थोड़ा कम कर देत हों, थोड़ा भून देत हों। अब ढक के रख देत हों थोड़ा, मस्त सुगंध आथे घी डाले हों तो। तो अब जैसे सबला पसंद हे वैसे बनात हों। यहाँ ढक के रख देत हों, ढक दे हों, 5 मिनट बाद देखहूँ एला। अब ढक्कन ला खोल के देखथों, भुंजा गे तइसे थोड़ा। ये देखो संगवारी हो, भूरे असन हो गए हे। तो अब भूरे असन हो गए हे, तो मैं अब एमा पानी डालहूँ। तो जैसन आप मन चाहत हो वैसी पानी डाल सकत हो। तो मैं यहाँ 2 गिलास डालहूँ संगवारी हो पानी ला। अब डाल देथों जल्दी से पानी ला, ज़्यादा घुर जाही ओकर से अच्छा। थोड़ा इसी ठीक लगथे, आमा मन चबाथे त। ये देखो संगवारी हो, डाल दो। अब 1 गिलास और डाल देथों, थोड़ा गाढ़ा लगथे। ये देखो संगवारी हो, 2 गिलास डाल दो पानी। थोड़ा अब हम शक्कर डालहूँ, यहाँ शक्कर डाल देता हूँ। ये देखो, ये वाले चम्मच में कम से कम दो, तीन, चार, पाँच, छः चम्मच डाल दो संगवारी हो, काबर कि खट्टा में थोड़ा ज़्यादा मीठा लगथे तो अच्छा लगथे, स्वाद अच्छा आथे। तो अभी 6 चम्मच डाले हों शक्कर ला। और अगर आप मन ज़्यादा मीठा खाना चाहत हो तो आप मन थोड़ा ज़्यादा भी डाल सकत हो। मैं तो सिर्फ 6 चम्मच डाले हूँ, काबर कि मोला ज़्यादा मीठा पसंद नहीं है, थोड़ा कम मीठा रहिथे तो अच्छा लगथे। तो संगवारी हो, आम के गुराम बन चुके हे, देख सकत हो आप मन। ये देखो, अब थोड़ा ठंडा होए के बाद एला खाबो हमन सबके सब। और मैं आज बनात हूँ गोभी की सब्जी, तो अभी सब्जी बनाना स्टार्ट करत हूँ। अभी धो के रखे हूँ गोभी सब्जी ला, तेल ला भी गरम करत हूँ। ये वाले साइड में रखे रहे हूँ। सुगंध तो मस्त आथे आम के गुराम। बनाए रहे हूँ गुराम, तो खात हन माँ अउ मैं दोनों कोई बैठ के। कैसे मिठात माँ? एकदम अच्छा लगत बेटी। ठीक लगत हे? हाँ। अब पहली आए आमा हा, अब आए धर ले हे। हाँ। त गुराम बना तो बेटा के केहे, बढ़िया बना हस हो, एकदम अच्छा लगत। हाँ, इसने अलवा जलवा बनाए हूँ माँ, तोला ज्यादा अच्छा आत होही। नहीं बेटा, इसने तो बनात हूँ महूँ। इसने बनात हूँ, इसने मिठाथे। अच्छा लगत हो। हाँ, एकदम अच्छा लगत हे। एक आध दिन गुड़ में बनाबो माँ। हाँ, आज शक्कर में बनाए हन। हाँ, हाँ। अब एक आध दिन अब गुड़ के बनाबे। बाजार ले आमा लाही तान। हाँ। एकदम अच्छा लगत ना। अउ थे माँ, अउ ले लेबे। हाँ, ले ना, थोकन अउ दे दे। अउ बाबू भी खात संगवारी हो, साइड देखो। गुराम अच्छा लगत हे, बहू बनाए हे तेन ह। तो संगवारी हो, आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन हमन अगला वीडियो में। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।